लो पाणी पी लो। अरे कोई वेग्यो, यूं क्यों करमों रे हाथ देने बैठा हो? करम फूट गया है, अपोरा करम फूट गया है, हैंग बर्बाद वे गयो, अपो तो रोड माथे आ गया। अरे केड़ी गेली बातों करो रे, कोई वियो है? फैक्ट्री में आग लाग गई, हैंग बळे ने राख वे गयो, धुओ धुओ वे गयो। ओ कीकर वे गयो, कोई वे गयो? अब बर्बाद वे गया। अबे रोया क्यों वे? अपोरे इस खोटा करम, जको आज ये फल दीदा है अपोने। थोड़ो थने मने हमजाणो सीजे, धणी हूँ थारो है। जणे तू कह री थी, हाँ, हाँ, नी देणो थारो भाई ने हक। जण देख आज ये एड़ा दिन देखणा पड़िया, अबे कोई रियो फैक्ट्री में। हाँ, तो मैं कोई करूँ, मने कोई ठा तो के एड़ा दिन आईला, मैं तो नी कहा था कोई, थोर कनी तो दिमाग है तो, थे थोर दिमाग लेणो सीजे, भाई रो हक खाओ जे यूं वई के। अबे बोले री है, जणे पहला कोनी हमजावीस तो, मुंडो भागोड़ी हती पहला। अरे कोई कोनी रियो, अबे कोई करो, अपो कटे जावो? हैंग बळ ने राख वे गयो। अबे मा माथे क्यों रियो बळो रिया? थोने तो कियो ही तो नी, कच्चो पक्को मकान वणान कटी दे दो विनोने। बारे काढां को यूं पूरा बारे काढां कियो तो थोने। हैंग वन देरोणी रे काम वई, काल जबोनी है, रोज वे बददुआ देवती वई, हो, रोज जई जई ने वटे नाळेर वदारती वई बावजी रे, कियो वई वई, के आग लाग जो इने, कटी थोन थपाड़ गी वई वा, हो, जणे एड़ा काम विया अपोरे, मने तो लागे कटी करायो है वा, करायो। टोटको नोक्यो वई अपोरे फैक्ट्री में, जणे आग लागी, यूं कीकर आग लाग जाए? आग टोटका ऊ कोनी लागी है, कोई शॉर्ट सर्किट वियो तो लाइट रो है। अरे तो हाँ, वही करायो वई कोई मंत्र तंत्र, जणे विया एड़ा। अरे मने तो अबे अक्कल आ गई, थने कदी अक्कल आई? अरे भाई रो खादो के भाई रो हक खादो, जणे एड़ा दन देखणा पड़ी रिया, जणे आज लाखों रो माल जळियो है अपोरे। तू अभी विनोन खोटा केवे, थने ध्यान ही है वे कटे है, कीकण है, कोई ठा कटे रेवता वई, कोई खादो वई, कोई पीदो वई, लई छोरो नैनो हाथे। थोड़ा तो मारी अक्कल माथे भाटा पड़ गया और रुपया रो घमंड मने कितो आंधो कर दियो, रुपया रो घमंड। मैं मारो भाई रो कोनी होच्यो, भाई भाई करतो वो मने जीव देवतो, मैं केवतो जटे ऊभो रेवतो। अरे तू लुगाई हती लुगाई, थोड़ो तो मने अक्कल देवती है। लुगाई तो काम वेवे के धणी नी गलत रास्ते जावे तो मने सीधो लावे, सही सही बात हमजावे है। ने तू मने कोई ज्ञान कोनी दीदो, तू तो मने हे दीदी के हाँ हाँ इन्होंने काढो, कोई कोनी देवणो, जणे आज एड़ो वियो अपोर हाथे है। ने कोई ठा कोई कटे है मारो भाई, कीकण है। हाँ तो थे मने इतो, मने मारे दोष देवा री जरूरत कोनी है। इतो होच करता तो होचनो तो नी पहला था भाई रो, पहला तो थाने विचार आयो कोनी। अबे मने को रिया, मारे वजह लागी कोई आग, मा माथे रियो बळा री जरूरत कोनी। अरे थोड़ो दिमाग खराब वे गयो है, थारी कोई गलती नी है, गलती तो अपो दोयो री है। तू को हमजावती मने, थारे ने मारे दोयो रे अक्कल माथे भाटा पड़ गया था। मैं तो कहूँ घमंड आ गयो तो पयो रो घमंड है नी, मिनको ने आंधा कर दे, आंधा, रिश्ता कोनी दिखे, कोई कोनी दिखे पयो रे आगे। पयो रो घमंड अपो ने आंधा कर दिया। ले हाल अपो इन्होंने भाळे ने लेना आओ, माफी मांगो। फैक्ट्री तो बळी तो बळी, बाकी मारो भाई कटे वने घरे लेना आओ। हाँ, हालो। माय, अबे वो अपनो इस घर है। इत्तो बड़ो घर। हाँ बेटा, और हमें गार्डन बणियोड़ो, वन में घणा ही हारा थारे खेला रे, फिसल पट्टी, झूला उला लागोड़ा। अने तो मैं पहला खेला ने जाऊँ। ना बेटा, पहला दादू सा ऊ मिल लो। अरे टाबर है, टाबर ने खेलान चीजे, जा बेटा खेल तू पहला। लो हालो बा सा ऊ मिल लो। गया अब कटे भाळो, कोई ठा कटे गयो वई। अरे वने लुगाई टाबर लेने कटे फिरतो वई, कटे दर दर ठोकरो खावतो वई, भटकतो वई। मारो भाई कटे, मने कटे मिल जावे, राम जी मारो भाई मिला दो। हाँ, देराणी जेड़ी भी है, लाण काम हैंग करती, घणी जेठणी सा, भाभी सा, भाभी सा करती हैंग दिन। देखो तो पया रे लालच में रिश्ता कोनी दिखिया। भाई, भाई तू कटे है? देराणी, अरे देराणी, बेटा पिंटिया। सुनो, अपो ने भालता भालता 2 दिन वे गया है। मने नी लागे कि अबे वे कटी मली अपो ने। अरे तू चिंता मत कर, मिल जाईला। मैं जन मंदिर में वो रोज जावतो नी, हनुमान जी रे रोज मंदिर जावतो, मन ध्यान है वने रोज रे मंदिर जावा री आदत है। उनी मंदिर में गयो तो पुजारी जी ऊ पूछियो, वे मने वो एड्रेस दीदो, इन घर में वो रेवे रियो। केड़ी गेली बातों करो रिया, कितो मोटो घर है वो। एड़ा मोटा घर में कुण राखी विना ने? रुक तू, मैं दरवाजो वजाऊं, ठा पड़ जाई अठे है के नी है। कोई है अंदर? समझ में आवे वणा दे, ने नी थारे बासा रे नी सगर कम नोकजे, वणोने सुगर है जणू, ने मारे तो हेंग हाले, मने तो हेंग बढ़िया लागे, तू वणाईजे कोई। अरे बेलबाजी बारे हेलो करे कोई, रुक मैं देखे ने आऊं, हाँ। ए मासा, थे क्यों देखे ने आओ, मैं जाऊं, मैं देख ने आऊं, मैं खोलूं री दरवाजो। जान आराम करो। बोलो। जेठ जी, जेठोनी सा, थे अठे? भाया, थे कुण हो? मासा, ए मारे जेठ जी जेठोनी सा है। अरे, घरूं बारे काढ़ ने कोई शांति कोनी मिली जो अबे अठे लारे लारे आ गया इनो रे। मासा, मैं बहुत बड़ी गलती वेगी, मोटी गलती वेगी, माफी मांगा ने आया हूँ भाई हूँ। हाँ देराणी, माफ कर दे। मईने हालो नी थे, मईने हालो, माफी मत मांगो, माय हालो। हाँ, हाँ, मईने आवो, बैठो। भाई सा, थोरो मुंडो लटक्योड़ो क्यों है? कोई वे गयो है? भाई, कोई वियो, मारे खोटा कर्मों रो सजा मिली है मने, मारे पाप कर्मों रो भोग मिलियो है। कोई कहूँ भाई, अपोरी फैक्ट्री बळगी, धू धू वेगी, राख वेगी। भाई, अबे मने माफ कर दे, तू माफ कीधो ही अबे हेंग हुलो वई। तू मारो हाथे हाल, अपोरे घरे हाल अबे। भाई, मैं अठे ईस रहूं, अबे मैं थोरे हाथे नी हालूं, अबे मैं घरे कोनी हालूं पाछो। हाँ भाई, मैं बहुत मोटी गलती वेगी, थने यूं बारे नी काढ़नो चीजतो। अबे मैं गलती वेगी, अबे तू मने माफ कर दे। अपो हेंग पाछी व्यवस्था करो, अबे पाछी नवी फैक्ट्री खोलो, थारो मारो दोई बरोबर हक वई, अपोरो हिस्सो बरोबर वई। ना भाई, मैं नी हालूं घरे। देराणी, तू ही देवर जी ने हमजा नी। भाभी सा, ए तो वेरे ही हमज जाए, थोरे हाथे हालां ने। बाकी मैं इण घर ती आज नी जावा दूं, नी काल जावा दूं। अरे किकन जावा दे दूं, जद थे मोने इण घर ती, थोरे घर ती बारे काढ़ दिया ने, कोई नी दीदो, रोड माथे आ गया। उण टाइम ए मासा मोने अठे लेने आया, कोई विश्वास माथे के मारी सेवा करी। अबे मारो बस ओइस कर्म है, राम जी मोने सेवा दीदी, अबे मो सेवा करो दाद, अन और मासा री न बासा री सेवा करो। भाई सा, थे ने भाभी सा ही मारे माँ बाप रे बरोबर हो, पर मैं इन्होंने माँ बाप मान लिया हूँ। अबे मैं मारो काम है इन्होंरी सेवा करनो। अरे एक इस तो रात वी है, काल का इस तो मिलियोड़ा है, अपन घणा दन थोड़ी विया, तने लेवा आ गयो मैं आज। जेठ जी, बात एक दिन री कोनी है, थे इतना साल व्या थोरा भाई थोरे सेवा करता, थोरा हुकारा में हुकारा करता, थे कहता जठे उबा रहता, थे 1 मिनट लगाया बारे काढ़ता। अरे, ए मासा तो मने रोड माथे मलिया, इतो भरोसो कर दियो के घर में लाया। आज ए जमाना में इतो कोई भरोसो करे? हगा भयो नी बारे पा काढ़े, तो ये देखो मने भरोसो कीधो, विश्वास करने मने लाया है, तो अबे मैं इनोरी सेवा करो अठे रेने। भाई, थे चिंता मत करो, मैं थोरती नाराज नी हूँ। ने जदी थोरी सेवा करा री जरूरत पड़ी तो मने केजो, मैं थोरा में हाजिर रहूला। कोई भी जरूरत पड़े तो पहला भाई ने केजो, थोरो भाई थोरती दूर कोनी है। वाह बेटा वाह, भाई वे तो एड़ा वे। तो भाई तू मने माफ तो कर दियो? हाँ देवर जी, देराणी सा, थे मने माफ कर दिया। अरे थे केड़ी बात करो रिया, थारा भाई तो काल ही कह रिया था के राम जी मारे भाई में कोई खोटो मत करजो। ने आ तो थोने कसूरवार मोन्या ही कोनी तो माफ करा री बात कठे। एड़ा भाई तो कोनी मिले आज रे जमाना में। अरे थोरा भाग है जो एड़ा थोने भाई मिलिया है। हाँ मासा, एड़ा भाई में दुख दीदो, जणी तो रातों रात पतोणा है राम जी। भाई अबे थे दुखी मत वो, हैंग ठीक करी राम जी। भाई ठीक तो कर दियो राम जी, बगड़ियो तो वोईस तो कि भाई भाई रो रिश्तो बिगड़ियो तो, पया रुपया टका तो आवता रही, फैक्ट्री जलगी तो जलगी, वेरे कमा लो, पर वो रिश्तो जो बिगड़ियो तो वो सुधार दियो राम जी, बिगड़ी सुधार दी राम जी तो। हाँ देवर जी, रुपया कमाणा तो घणा ही आसान है, रुपया तो घणा ही कमा दो, रिश्ता निभावणा है जो आज रे जमाना में घणा मुश्किल है। लोग रुपया रे चक्कर में रिश्ता तोड़ देवे, रिश्ता कोनी राखे। अरे अबे तो रिश्ता निभावणा मुश्किल वे गया, रुपया कमाणा कोई मुश्किल है, घणा ही कमावो। हेंगो रे खाणो बणा दूं। आज थे ही जेठ जी जेठोणी सा अठे जीम लियो। कदी भी याद आवे जे अठे मिलण आ जीजो, मो भी थोरती मिलण आवो। अठे मासा री बासा री सेवा करो मो अबे। मारा तो भाग जाग गया जो एड़ा मने बेटा ने बीनणी मिलिया है। राम जी माथे भरोसो राखो तो बिगड़ी सुधरनी है ही है। तो आपने वीडियो पसंद आयो तो जरूर जरूर लाइक करजो, आगे ती आगे शेयर करजो।